turbato unii zauna sa adल्याची मागता ते मेव तोच गोड बुनियाद विश्वासाची आमच्या काळजान बिरांत आसा आमच्या रोस्तेल्या देवाची त्याच पोरी जेजू क्रिस्ताक खिडायलेल्या खुर्साची त्याच खुर्सा वरवीं देवचपण आमचे मोदे वाडत गेला देव बापाचे उतर जेजू क्रिस्तान परगट केला जेजू क्रिस्तूर सार मरण आमकां नवें जिवीत दिला तोच कुरी सायड मिलाग्री कोत्ता मागता ते मेवला पुरी सासता आमच्या घरांनी तोचो गांव गांवांनी गोंया मिलाग्रीचो कुरी सुबो आसा बांबोली तशेंच बोमाय वचत तर आमी मागणी कोत्तात क्रॉस मैदान खुर्साची मिलाग्री करून विस्वास रिगोयला आमच्या काळजांनी बावाटा खुर्सा लागीं मागल्यार मागलेली वस्तू का मेवता थोड्यांक मेवना बावाट पिड्ड्यार करून निराशी जाता जायत्याच घरांनी मारेकार दीस तशें दूख लोटोन येता त्या वेळार गोठाय मागित्याक बावाट पिड्ड्यार कोत्ता जेजू क्रिस्त देव बापाचो पूत तोरूय सूख ताका मेवोक ना खुर्साची वेशी मारलो कसलोच गुन्यांव नासतना आमकां कोणेय वखमान केल्यार दोकोडल्या बोगो रावना जिवितांत कुरीस येतात ते आमच्यांनी उबारूंक जायना जिवितांत कुरीस घेवंक नको जाल्यार येता तुजेर मारेकार दीस ओ बायलां मोदे सुसेग ना भुरग्यांक लागतात कोटे वीस जेजू क्रिस्तान जायते त्रास काडल्यात तर आमी करुया थोडे साक्रिफीस मनशांती दवरुया मनान हाडून तोच तो कुरीस